माख़ा बेड़ा नू नागाटोली ता कुँड़ुख़ स्यान स्यानिर एमन पाही ईरियर। कुड़ती बिरी संगेम मंडी ओन्नकम। पद्दन ता जोक स्यान आलर अरा कॉलेज बचऊ चेड़ा जोंख़र संगे कत्था कछनखरआ गे मोका ख़क्खरा। ख़ोंड़ोर उक्का अड्डा नू नागाटोली ता सैं गोरखनाथ तिर्की, सैं सिमोन तिर्की, एड़ो झन लूरगड़ियर, सैं महावीर तिर्की, सैं रामरूप किंडो, अरा नागाटोली ता बैगस सैं महादेव बड़स रहचर। कॉलेज बचऊ चेड़ा जोंख़र नू सैं अमरनाथ तिर्की, सैं उपेंद्र कुमार तिर्की, सैं अजय कुमार तिर्की, सैं सुरेर कुमार लकड़ा रहचर। कुके ख़द्दर नू सैनी क्रांति बखला, सैनी संतोषी तिर्की, सैनी अमिता तिर्की, सैनी इलिसा तिर्की रहचर। सैं महावीर तिर्कीस अरा सैं रामरूप किंडोस गही तेंगना रहचा का एका चेका नू रोहतासगढ़े नू लड़ाई मंजा का कुँड़ुख़र गे गढ़ेन अम्बना मंजा, ख़ने बछरका ओर्मा कुँड़ुख़र ख़ोंड़रर अरा छोटानागपुर पाट चइल केरर। ख़ोख़ा नू इन्ना ती 600 बछर मुन्द कुँड़ुख़र मेघा भक्तसी मुधा नू फिन रोहतास टोड़ंग किर्रियर। मेघा भक्तस सुर्रा उज्जू गोसाइस रहचस। आस मंदर बीरो नलख नू कोहा मनता गोसाइस रहचस। मेघा भक्तस तंग्है बीरो नलख गही लूर तुले रोहतास टोड़ंग ता गोल्लासिन लाहचस, ख़ने गोल्लस मेघा भक्तस गही गोट गे अड्डा चिच्चस अरा रोहतास टोड़ंग नू फिन कुँड़ुख़र डेरा ओक्ताचर। सैं रामरूप किंडोस तिंगियस का रोहतासगढ़े कुँड़ुख़र गही मूली गढ़े तली, मुदा इन्ना ता उल्ला नू जोक तुड़ख़र बअनर का गढ़े आर गही तली। किंडोस बाचस, बेड़ा बरआ लगी, ओन्द उल्ला फिन कुँड़ुख़र गही राजी ओक्को, अदिगे ओर्मा कुँड़ुख़र गे गोठ मनर जिया उद नलख नन्ना मनो। अन्ने दवले कत्था तेंगा गे अरा रोहतास टोड़ंग कुत्तआ गे एन नागाटोली ता भइयोरिन अरा एंग्है संगे केरका भइयोरिन अरा बहिनन जिया उला तुले।